श्री अमरनाथाष्टक। भागीरथी सलिल सांद्र जटा कलापं शीतांशुकांतिरमणीय विशाल भालम कर्पूर दुग्ध हिमहंस निभम स्वतोजम नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालु। गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्म विभूषितांगं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालु। गंधर्वयक्षसुरकिन्नर सिद्धसंघे संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रेः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालु। व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रीभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालु। शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजानन विराजित दक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालु। वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रेः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालु। आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयैकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालु। हे पार्वतीश वृषभध्वज शूलपाणे हे नीलकंठ मदनांतक शुभ्रमूर्ते हे भक्तकल्पतरुरूप सुखैक सिंधो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यं। भागीरथी सलिल सांद्र जटा कलापं शीतांशुकांतिरमणीय विशाल भालम कर्पूर दुग्ध हिमहंस निभम स्वतोजम नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालु। गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्म विभूषितांगं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालु। गंधर्वयक्षसुरकिन्नर सिद्धसंघे संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रेः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालु। व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रीभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालु। शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजानन विराजित दक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालु। वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रेः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां
नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयेकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् हे पार्वतीश वृषभध्वज शूलपाणे हे नीलकंठ मदनांतक शुभ्रमूर्ते हे भक्तकल्पतरुरूप सुखैक सिंधो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यं भागीरथी सलिलसान्द्र जटाकलापं शीतांशुकान्तिरमणीय विशालभालं कर्पूरदुग्धहिमहंसनिभं स्वतोजं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्मविभूषिताङ्गं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् गन्धर्वयक्षसुरकिन्नरसिद्धसङ्घैः संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रैः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रिभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालुम् शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजाननविराजितदक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रैः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयेकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् हे पार्वतीश वृषभध्वज शूलपाणे हे नीलकंठ मदनांतक शुभ्रमूर्ते हे भक्तकल्पतरुरूप सुखैक सिंधो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यं भागीरथी सलिलसान्द्र जटाकलापं शीतांशुकान्तिरमणीय विशालभालं कर्पूरदुग्धहिमहंसनिभं स्वतोजं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्मविभूषिताङ्गं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् गन्धर्वयक्षसुरकिन्नरसिद्धसङ्घैः संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रैः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रिभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय
तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालुं शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजाननविराजितदक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रेः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयेकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं हे पार्वतीश वृषभध्वज शूलपाणे हे नीलकंठ मदनांतक शुभ्रमूर्ते हे भक्तकल्पतरुरूप सुखैक सिंधो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यं भागीरथी सलिलसान्द्र जटाकलापं शीतांशुकान्तिरमणीय विशालभालं कर्पूरदुग्धहिमहंसनिभं स्वतोजं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्मविभूषिताङ्गं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं गन्धर्वयक्षसुरकिन्नरसिद्धसङ्घैः संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रैः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रिभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालुं शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजाननविराजितदक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रेः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयेकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं हे पार्वतीश वृषभध्वज शूलपाणे हे नीलकंठ मदनांतक शुभ्रमूर्ते हे भक्तकल्पतरुरूप सुखैक सिंधो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यं भागीरथी सलिलसान्द्र जटाकलापं शीतांशुकान्तिरमणीय विशालभालं कर्पूरदुग्धहिमहंसनिभं स्वतोजं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं
शार्दूलचरमचितिभस्मविभूषिताङ्गं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं गन्धर्वयक्षसुरकिन्नरसिद्धसङ्घैः संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रैः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रिभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालुं शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजाननविराजितदक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रेः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयैकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं हे पार्वतीशवृषभध्वजशूलपाणे हे नीलकण्ठमदनान्तकशुभ्रमूर्ते हे भक्तकल्पतरुरूपसुखैकसिन्धो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यं भागीरथी सलिलसान्द्रजटाकलापं शीतांशुकान्तिरमणीयविशालभालम् कर्पूरदुग्धहिमहंसनिभं स्वतोजं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्मविभूषिताङ्गं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं गन्धर्वयक्षसुरकिन्नरसिद्धसङ्घैः संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रैः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रिभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालुं शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजाननविराजितदक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रेः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयैकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं हे पार्वतीशवृषभध्वजशूलपाणे हे नीलकण्ठमदनान्तकशुभ्रमूर्ते हे भक्त
भक्तकल्पतरुरूपसुखैकसिन्धो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यम्। भागीरथी सलिलसान्द्रजटाकलापम् शीतांशुकान्तिरमणीयविशालभालम् कर्पूरदुग्धहिमहंसनिभं स्वतोजम् नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम्। गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्मविभूषिताङ्गं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम्। गन्धर्वयक्षसुरकिन्नरसिद्धसङ्घैः संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रैः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम्। व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रिभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालुम्। शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजाननविराजितदक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम्। वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रैः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम्। आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयैकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम्। हे पार्वतीशवृषभध्वजशूलपाणे हे नीलकण्ठमदनान्तकशुभ्रमूर्ते हे भक्तकल्पतरुरूपसुखैकसिन्धो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यम्। भागीरथी सलिलसान्द्रजटाकलापम् शीतांशुकान्तिरमणीयविशालभालम् कर्पूरदुग्धहिमहंसनिभं स्वतोजम् नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम्। गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्मविभूषिताङ्गं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम्। गन्धर्वयक्षसुरकिन्नरसिद्धसङ्घैः संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रैः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम्। व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रिभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालुम्। शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजाननविराजितदक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम्। वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रैः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं
तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयेकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् हे पार्वतीश वृषभध्वज शूलपाणे हे नीलकंठ मदनांतक शुभ्रमूर्ते हे भक्तकल्पतरुरूप सुखैक सिंधो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यं भागीरथी सलिलसान्द्र जटाकलापं शीतांशुकान्तिरमणीय विशालभालं कर्पूरदुग्धहिमहंसनिभं स्वतोजं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्मविभूषिताङ्गं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् गन्धर्वयक्षसुरकिन्नरसिद्धसङ्घैः संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रैः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रिभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालुम् शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजाननविराजितदक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रेः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयेकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् हे पार्वतीश वृषभध्वज शूलपाणे हे नीलकंठ मदनांतक शुभ्रमूर्ते हे भक्तकल्पतरुरूप सुखैक सिंधो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यं भागीरथी सलिलसान्द्र जटाकलापं शीतांशुकान्तिरमणीय विशालभालं कर्पूरदुग्धहिमहंसनिभं स्वतोजं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्मविभूषिताङ्गं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् गन्धर्वयक्षसुरकिन्नरसिद्धसङ्घैः संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रैः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रिभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः
यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालुं शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजाननविराजितदक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रेः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयैकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं हे पार्वतीश वृषभध्वज शूलपाणे हे नीलकंठ मदनांतक शुभ्रमूर्ते हे भक्तकल्पतरुरूप सुखैक सिंधो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यं भागीरथी सलिलसान्द्र जटाकलापं शीतांशुकान्तिरमणीय विशालभालम् कर्पूरदुग्धहिमहंसनिभं स्वतोजं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्मविभूषिताङ्गम् नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं गन्धर्वयक्षसुरकिन्नरसिद्धसङ्घैः संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रैः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं व्योमानिलानल जलावनि सोम सूर्य होत्रीभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालुं शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजाननविराजितदक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रेः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुम् आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयैकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं हे पार्वतीश वृषभध्वज शूलपाणे हे नीलकंठ मदनांतक शुभ्रमूर्ते हे भक्तकल्पतरुरूप सुखैक सिंधो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यं भागीरथी सलिलसान्द्र जटाकलापं शीतांशुकान्तिरमणीय विशालभालम् कर्पूरदुग्धहिमहंसनिभं स्वतोजं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं
भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्मविभूषिताङ्गं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं गन्धर्वयक्षसुरकिन्नरसिद्धसङ्घैः संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रैः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रिभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालुं शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजाननविराजितदक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रेः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयैकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं हे पार्वतीशवृषभध्वजशूलपाणे हे नीलकण्ठमदनान्तकशुभ्रमूर्ते हे भक्तकल्पतरुरूपसुखैकसिन्धो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यं भागीरथी सलिलसान्द्रजटाकलापं शीतांशुकान्तिरमणीयविशालभालं कर्पूरदुग्धहिमहंसनिभं स्वतोजं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं गौरीपतिं पशुपतिं वरदं त्रिनेत्रं भूताधिपं सकललोकपतिं सुरेशं शार्दूलचरमचितिभस्मविभूषिताङ्गं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं गन्धर्वयक्षसुरकिन्नरसिद्धसङ्घैः संस्तूयमानमनिशं श्रुतिपूतमन्त्रैः सर्वत्र सर्वहृदयैकनिवासिनं तं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं व्योमानिलानलजलावनिसोमसूर्य होत्रिभिरष्टतनुभिर्जगदेकनाथः यस्तिष्ठतीह जनमङ्गलधारणाय तं प्रार्थयाम्यमरनाथमहं दयालुं शैलेन्द्रतुङ्गशिखरे गिरिजासमेतं प्रालेयदुर्गमगुहासु सदा वसन्तं श्रीमद्गजाननविराजितदक्षिणाङ्कं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं वाग्बुद्धिचित्तकरणैश्च तपोभिरुग्रेः शक्यं समाकलयितुं न यदीयरूपं तं भक्तिभावसुलभं शरणं नतानां नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं आद्यन्तहीनमखिलाधिपतिं गिरीशं भक्तप्रियं हितकरं प्रभुमद्वयैकं सृष्टिस्थितिप्रलयलीलमनन्तशक्तिं नित्यं भजाम्यमरनाथमहं दयालुं हे पार्वतीशवृषभध्वजशूलपाणे
हे नीलकंठ मदनांतक शुभ्रमूर्ते हे भक्त कल्पतरुरूप सुखैक सिंधो मां पाहि पाहि भवतो मरनाथ नित्यम्।